फरिका ला तो खोलना हमर बाएं हाथ के खेल हे। सीआईडी से पहले चोरी करत रहा का सर? होगे, सीआईडी वाला मन ला फोन लगाए, 1-1.5 घंटा होगे, कभी पुलिस मन टाइम में नहीं पहुंचिन। वो पिक्चर में देखन तइसनेच कर दे। अब तुहिच मन बतावा संगवारी हो, मोला कुछ काम तो नहीं होही। वो सीआईडी के इंतजार करत करत मैं बुढ़वा हो जहाँ कहूक लागत हे। लागत हे, आगे कहूक लागत हे संगवारी हो। कोन हे तेहा फोन लगा रहिस जी? तैं ह कोन हस तेहा मोर करा सवाल जवाब पूछत हस? तैं ह मोला नहीं चिन्हे जी, मोला सीनियर इंस्पेक्टर अभिजीत कथे। अच्छा, तोला अभिजीत कथे, त दो ह कोन हे तेमा? अरे, अरे, फ्रेडी हे, फ्रेडी। त ई घर में मर्डर होए जी? अरे, मर्डर होए हे धन नहीं होए हे, ओला पता करना तुमन के काम हे, मोर बताना काम हे, मैं फोन करके बता दे तुमन ला। रात दिन ये भौजी मन ना झगड़ा होत रहिस हे सास बहू, अउ त मोटल्ली भौजी ह ओने फइका लगा के अंदर में घुसरे हे, अउ बहू चिल्लाए त नहीं खोलत हे फइका ला। फइका ला तो खोलना हमर बाएं हाथ के खेल हे। सीआईडी से पहले चोरी करत रहा का सर? चल बे, हमन ला उसने उसने तरीका ला सिखाए जाथे। ई घर हरे, इधर कोन घर हरे, तेला बता। ये घर नो हे सर, ये तो मोर घर हरे। चला, मैं तुमन ला संग में लेके जात हूँ। हाँ, हाँ, चल, जल्दी चल, हमन करा टाइम नहीं रहा, अउ कई ठा केस रथे हमन करा। ये ते घर हरे सर, आवा फइका ला खोल के देखा, का स्थिति हे डोकरी के त। अरे आ ना जी, जल्दी ओकरा काबर रुक गए थे? डोकरी ला चिल्ला के देख तो भाई, तैं। भौजी, ए भौजी, ए मोटल्ली भौजी, पुलिस मन आए हो, उठो, सुते होबे त। ये तो काही जवाब नहीं देथे जी, मर मुराई थोड़ी गए। फ्रेडी, तैं ला तो बलाए नहीं पाए हन। अब फइका ला कोन टोरही, तैं सकबे फइका ला टोरे बर, देख तो। मोला कहाँ फंसात हे तुम मन सर, तुही मन टोरा ना। भौजी, ए भौजी, उठ ना वो, फइका ला खोल ना वो, सीआईडी वाला मन आए हे तो तेरा पूछताछ करही। भाई के चिल्ला मत भाई, तैं जा ओती तीर मरई, अउ हमन ए दे फइका ला टोर के अंदर घुसत हन। चल फ्रेडी, ये दरवाजा ला टोर जल्दी। मैं ह कहूँ बाप पुरखा में एक ठन लिट्ठी ला नहीं टोरे हँव सर, तुमन दरवाजा ला टोरे बर कहत हा, बड़ा फायदा हे। तैं अभी ड्यूटी में हस फ्रेडी, तैं ह घर जात होबे त भले लिट्ठी ला झन टोरत होबे, लेकिन अभी ड्यूटी में हस, तैं मोर आर्डर के पालन करे पड़ही। चल दरवाजा ला तोड़। कहाँ कहाँ फंस गए भगवान में, सही में दया सरती तो एक लात में टोर देथे, अउ हमन के तो हड्डियाँ टूट जाही कहूँ लागत हे, फइका ला देखा ना था। तभो ले टोर के देखत हँव रे भाई, कभू टूट फाट जाही त। जतका भी भगवान ह, देवी देवता ह, सब मोर रक्षा करहा भाई। अब बोकर बोकर दरवाजा के झन देखत रह, अब मुंह ला बंद कर, फारे तेल ला अउ भरा से टोर। अरे, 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 ऐसे कैसे फइका ला टोर दिही? तुमन कोन कोन हमर घर के फइका ला टोरे आए हा? हमन सीआईडी हरन ओ नोनी, सीनियर इंस्पेक्टर अभिजीत अम्मा हा, अरे हम फ्रेडी हे। त का बर तुमन हमर फइका ला टोरा भाई? अरे मैं सीआईडी वाला मन ला बलाए हँव नोनी, तो भौजी ह अब्बड़ देर हो गे, फइका ला खोलत नहीं हे। अउ तुम्हर रात दिन झगड़ा होत हे, तेकर नाम से मैं सास ला बलाए हँव भाई। रोगहा नहीं तो, रात दिन झगड़ा होत हन तेकर मतलब का हो जाही? रोगहा नहीं तो, रात दिन झगड़ा होत हन तेकर मतलब का समझे तैं ह? सीआईडी ला बला के लाने हस। माने मोर सास ला मैं मार के सुता दे हँव। अरे मोर कहना उसने नहीं रहिसे। कतका बेर हो गे महूँ चिल्ला के देखे हँव, दरवाजा खोलबे नहीं करत हे भौजी ह। कतका बेर नहीं खोलत हे मतलब, अब कभू सुते होही त नींद परे होही, गधा होही, नींद आथे, कति ले सुनही हमन के आवाज ला। ले ना वो नोनी, थोड़ा तसल्ली के लिए फइका ला खोल के देख लेथन। लेवा त टोर के देख लेवा भाई, का स्थिति में हे मोर सास ह त। चल जी फ्रेडी, फइका ला तोड़। जो हुकुम मेरे आका। एक, दो, तीन, चार। तो हमन करा टूटा नहीं का सर? एला कोन सीआईडी में भर्ती लिए हे सर? ए हाड़ा निपोर ला। ऐसा टोरा टोरा देख रे, हाड़ा गोड़ा झन टूट जाही कहूँ लागत हे मोला तो। ए फ्रेडी ला चैलेंज करे करिया मुर्गी चोर। देख त, एक, दो, तीन, चार। पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अभिजीत सर जल्दी आ, ये बुढ़िया ह उंडे परे हे। फ्रेडी एकर गोड़ हाथ धरी ना देती नानिन तो। अब्बड़ गरू ए बुढ़िया ह, काय खाथे त दादा? का होगे मोर सास ल दाई, का होगे? हाँ ओ अम्मा, कैसे सुते हा? ओमन धुरिहा म रहा, अभी जांच पड़ताल चले देवत, एकर बाद म ना तुमन तीर म आहा। सर, सर, मोला तो लगथे ए डोकरी ह भिथिया म टकरा के मरे हे, ओकर माथा म चिन्हा हे ओदे। माथा के चिन्हा ह तो महूँ ल दिखत हे फ्रेडी, लेकिन एला साड़ुंकी सर ह बताही। हमन दुए झन आए हन ए जगह, अब काय कचरबाजी करबो तेकर ले साड़ुंकी सर के लैब में भेज देथन ए लाश ला। ए फ्रेडी, एम्बुलेंस ला फोन लगा, लाश ला फॉरेंसिक लैब भेज। हेलो, एम्बुलेंस, जल्दी पहुंचा फलाना ठिकाना गांव में। अउ थोड़ा तन तन गाड़ी लाहा भाई, ये भैंस बरोबर डोकरी ह दिखत हे। अउ लड़र बड़र गाड़ी लाहा, त नहीं जा पाही ये डोकरी ह। अभिजीत सर, फोन लगा दे रे एम्बुलेंस ला, आतेच होही अब। तैं बता नोनी, ए डोकरी दुनो तुमन काबर झगड़ा होत रहा? मैं का बतावंव सर, पताल के चटनी म ए डोकरी ला खाए बर देवंव, त आमा के चटनी मांगे। अब आमा के चटनी नइ बोरे हन, त काला देतेन ए डोकरी ला? कइसे मर गे हमर सास ह सर, बतावा तो। अब कइसे मरिस ते तो सारंगी सर ह ना, चीर फाड़ के देखही, त पता चलही कोन वजह से मरिस त। लगत हे एम्बुलेंस आ गे फ्रेडी, चल चल, ए लाश ला धर, लाद देथन। दादा रे, अत्ते कन गरू रही डोकरी ह, पता नहीं काय खा के मोटा हे दादा, अत्ते कन। तैं ह जाने वो बैठा, अगर मारे होबे जहर मोहरा दे के, त सीआईडी ला सब सच बता दे, नहीं तो मैं सुने हंव, त बनेच गुजगेल गुजगेल के मारथे। मैं मोर फेवरेट सब्जी के कसम खात हंव, पताल फक्का के, मैं ह नहीं मारे हंव। ओला मैं ह आज चटनी दे रहेंव पताल के, त आमा के चटनी बस मांगिस हे, त ओकरे बाद उदी बात हो रहे, त मैं नकली चल दे रहेंव। अब तैं जाने तोर करम जाने रे दादा, पुलिस आही अउ जवाब धर दिही, त समझ म आही, मारे होबे त सब सच बता देबे, नहीं मारे होबे त तहन भुगत रे भैया, हम तो चले था। मैं तो करे बर कुछ नहीं करे हंव ये डोकरी ला संगवारी हो, लेकिन कइसे मर गे तेला नहीं जानंव भाई मैं ह। पताल के चटनी बस ला देहे रहेंव ना, अब कोटकोट ले बासी ला बोजिस हे, तहन मैं रिसे रिस म लकड़ी चल दे। अब मरिस त बढ़िया होइस, रात दिन हाँ हाँ काँव काँव ले बचत होइस हे दादा, अब जो होही देखा जाही। अब ओती फ्रांसी ओमन काय निपोर चांदी करथे, ते मन ला चेक करके अपन खोजत रही कोन कातिल हे तेन ला। अब आगे के एपिसोड ह अगला पार्ट में बनही संगवारी हो। हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दिहा। कमेंट लिखे करा भरपूर मात्रा में। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। हाँ, दादा, हलकान ले बाचे। अब मैं काय रोवत हवं, तेकर ले जात हंव भजिया तलिहा। मोर सास मर गे, हाँ, मजा आ गे।